का हमेशा घर में घुसल रहेला हो? का करी भौजी, अबे उम्र समय बा त घरवा में ना घुसल रही तोहार देवरनिया, का करी? सुना ये तना ना सकल रहा देवर बबुआ। काहे? सुना सुनावा। अरे दिन भर घूमेला ना कैला कुछ काम देवारू, दिन भर घूमेला ना कैला कुछ काम देवारू, तू तो भइल बाटा मेहरी के गुलाम देवारू। अरे दिन भर घूमेला ना कैला कुछ काम देवारू, दिन भर घूमेला ना कैला कुछ काम देवारू, तू तो भइल बाटा मेहरी के गुलाम देवारू। ए देवर बबुआ कुछ काम कर लिहल करा हो। ए कमोहत करी तो भौजी कितना करी? सुना सुनावा। बैठी से जरिया पे गाल भी सवावेला, रत दिना में हरी के हुक्म बजावेला, बैठी से जरिया पे गाल में सवावेला, रत दिना में हरी के हुक्म बजावेला। कितना गरिया में सासू तोहरो नाम देवारू, कितना गरिया में सासू लइके नाम देवारू, तू तो भइल बाटा मेहरी के गुलाम देवारू। आदत सुधार लाया अपन। सुना ए देवर बबुआ, हाँ भौजी सुनावा। लड़कपन छोड़ दा, सत के संगतिया तोहरो करे कुल कमाई, तू तो दिन बिताया खाली घूंघटा उठाई। देखा तोहरे साथे के संघाती है आशीष भैया और बबलू भैया हाँ, और राणा भैया, देखा कितना कमाही करेला, हम पहले कमाए के धाई दे है और तू खाली मछली शहर में घूमेला। सुना सुनावा। सत के संगतिया तोहरो करे कुल कमाई, तू तो दिन बिताया खाली घूंघटा उठाई। ठाकुर भइल बाटे जिंदगी हराम देवारू,